सेकर लाई आने होला देवबार तथा 8 तारीख में ढिकियाजुली में हमार कोनो हुंकार मोर देन 1 लाख आदमी जमा होकले आदिवासी राइज मन के अनुरोध करती। कारण जाइत बाची होले माटी बाची, जाइत बाची होले धर्म बाची, जाइत बाची होले राजनीतिक बाची। जोहार सब कोई के आरो मोर एक लाफ्तन वीडियो में आरो मन के स्वागत करत ही अंधार अंधार ठीक है। तो चला कोनो नहीं अंधार अंधार हमनी एडजस्ट करे कोशिश करबे। म सकलटा आरो मन देख कोन गमे पादा मोय के अम्फो हरो नहीं जानो ठीक है। तो आज कर हमें दुईटा विशेष में लेकिन हमें बातचीत करे कोशिश करबे जो कि आने वाला 8 तारीख में, आने वाला 8 तारीख में हमनी के आशा संगठन बटे से जेमन आदिवासी संगठन बटे से डांगर एक प्रोग्राम पतल चाहे 8 तारीख में ठीक है। तो का के बारे में पतल चाहे का के बारे में उठे के नहीं बोलबो, उठे के मैं नहीं बोलबो, उठा के बोलबे नले हमनी के डांगरिया प्रदीप डांगरिया एक छोटा मोटा क्लिप मैं उनके माঝে ढुकाई देबो। और एक दूसरा बात है कि हमनी के जाने माने एक यूट्यूबर फेसबुकर जहार फेसबुक में वीडियो बनाला ओकर finally 50 के subscribe follower complete हो गया। तो ओके हमने के वीडियो के बजे हमने के वीडियो के बटे से ओम्फो ऑफिशियल के फैमिली के बटे से अलप माने all the best जनाबो या कांग्रेचुलेशन जनाबो ताकि आने वाला दिन में अच्छा से और फेसबुक में ज्यादा से ज्यादा फॉलोअर कमाओ और आगे बढ़े जाओ ठीक है। तो चला बेसी टाइम के वेस्ट नहीं करो, हमने के वीडियो को शुरू करबो। फास्ट राउंड के मैं देखाए कोशिश करबो डांगरिया प्रदीप ना के वीडियो के फास्ट वीडियो के राउंड देख लेबा, फास्ट से लेकिन लास्ट तक देखे कोशिश करबा और वीडियो को शेयर करे कोशिश करबा। आज all Adivasi student association के नेतृत्व में आदिवासी का जितना समाज है पूरा मुंडा सांताल खड़िया उड़िया गौड़ सावरा भूमिज बड़ा जितना ही है सब कोई के हमें अनुरोध करा थी आज जायद विपद में है, बहुत डेंजर में है। जोनटानी की 125th amendment bill 2019 इस बिल में जो हमें एसटी नहीं पाबोई, एससी नहीं पाबोई, माटी के राइट नहीं पाबोई, पॉलिटिकल राइट नहीं पाबोई, लेकिन हमारे जायद आसाम से एक दिन नहीं किया हो जाए। सेकर लाई आने होला देवबार तथा 8 तारीख में ढिकियाजुली में हमार कोनो हुंकार मोर देन 1 लाख आदमी जमा होकले आदिवासी राइज मन के अनुरोध करती। कारण जाइत बाची होले माटी बाची, जाइत बाची होले धर्म बाची, जाइत बाची होले राजनीतिक बाची। जेकर से जेमान राजनीतिक कराल जेमान धर्म कराला मन के अनुरोध है ओ दिन जेमान ख्रिस्टान मन लगा ओ दिन हाजरे जल्दी गिरजा कर को ढिकियाजुली के फील्ड में पहुंचे के हमें अनुरोध जाना थी ताकि जाइत बचाए के लगी सबे हमार छुआ पुता माटी बाड़ी और धर्म बाची। से लाई अनुरोध के सम्मान से स्वीकार करते हुए 8 तारीख के जोटा हमार आदिवासी कोनो हुंकार सरकार के देख आई हुकार में सब कोई के बोले बोले घर से गाड़ी में पैदल में साइकिल में आए लाई राउर मन के अनुरोध करा थी। उम्मीद करा था राउर मन वीडियो को देखला। और दूसरा बात अलप इटा में अलप मैं किबा किबी बोले चाहत राउर मन के काले 8 तारीख में डांगर का आदिवासी मन बटे से प्रोग्राम पतल जाते हैं ठीक है। हमने के प्राय भाग भाई बहन मन दादा दीदी मन डांगरिया मन जाने आयो बाबा मन जाने कि हमने के माटी के खजना रिसीव लेवल नहीं जाते या खजना भी कटल नहीं जाते मैंने टोटली बंद करल जाए नहीं। हमने प्राय भाग ऐसा गोम नहीं पल हमने के आदिवासी समाज में की चला थे बागान के हजरा नहीं बढ़ा थे, हमने के माटी पट्टा नहीं देते, बागान के जेमन लाइन घर में रहना मन के बागान के माटी पट्टा नहीं देते। तो ये सब काल नहीं देते हमें उतना नहीं जाने संगठन मन फाल से जाने नहीं सकर लगिन ये सब चीज मन के जाने के लगिन जहाँ तहाँ आसामन अटसामन प्रोग्राम पते ना तो उमन में और मन भाग ले कोशिश करबा होले है जानबो कल के हमने काम छोड़ तो हर आसामन या अटसामन घोरक नहीं परबो से लगिन जखन देखन आसा अटसामन प्रोग्राम पते ना या आसामन प्रोग्राम पते ना तो और मन जाए कौन शामिल होए कोशिश करबा होले हमें जाने के परबो काले हमने के माने माटी के पट्टा देवल नहीं जाते, बागान घर के पट्टा देवल नहीं जाते, बागान के हाजरा नहीं बढ़ाते। तो सब आदिवासी मीटिंग में या अटसा मीटिंग में सब चीज मन के बतल जाएला तो सकर लेकिन राउर मन जाए कोशिश करबा ठीक है। तो हेटा ये जानकारी देख रहा है कि 8 तारीख में देवार दिन ढिकियाजुली में नो कहाँ डांगर प्रोग्राम पतल जाते तो प्रोग्राम में राउर मन भाग ले लगिन कोशिश करबा होले हमने जाने परबो कि हमने के जुदी माटी बागान के माटी पट्टा नहीं दे फले जुदी बागान में कोनो आलबाल आड़ी बाड़ी जुदी ऑफिस बनाबे न हमने के बागान से जाए के लोग है नहीं जानो जुदी गाँव के माटी के माटी पट्टा नहीं दे होले कहाँ रहबो जैसन काजीरंगा केस चला फिर राउर मन भाल से जानल ठीक है सकर लेकिन राउर मन मीटिंग में जाए कोशिश करबा। और एखन मैं फिलहाल बागान में हो अंधार में बना के लेकिन जनन कोशिश करा था ना अलप राउर के इन्फॉर्मेशन दे कोशिश करा था। दूसरा बात हो गया जॉन टीगा जहर मिस्टर जॉन टीगा जहर फेसबुक में वीडियो बनाला उखर फाइनली 50 के सब्सक्राइबर कंप्लीट हो गया। राउर मन उकर पिक्चर के देख बाता फेमस फेसबुकर वीडियो बनाल फेसबुक में वीडियो बनाला ब्लॉग वीडियो बनाला अपन लाइफ स्टाइल के देला तो उखर हमनी के फैमिली बटे से हमनी के ओम्फो ऑफिशियल के फैमिली बटे से all the best जाना थी कि ऐसा ने आरो आठ घटिया ब्लॉग बनाए चटाबे भाई दादा और अपन पहचान के बढ़ावे आदिवासी पहचान के बनावे जल्दी से जल्दी 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट हो जाओ फेसबुक में और अच्छा से हमने के कल्चर के हमने के आदिवासी समाज के। कल्चर के लाइन के बागान के मन के कोनो वीडियो मन के एक्सप्लोर करे परबे सकर। लेकिन हमने हमने के बटे से ऑल the best. और ऐसा नहीं 8 घंटिया blog video, short short video, 8 घंटिया 8 घंटिया वीडियो के बनाते रह, हमनी सपोर्ट करा थी। और जे जे मन मिस्टर जॉन टिका के फॉलो नहीं करें, फेसबुक पेज में जल्दी से जल्दी एक फॉलो कर लो, मोर डिस्क्रिप्शन में लिंक देवाला है, तो जल्दी से जल्दी फॉलो करके सपोर्ट करे कोशिश करा। और जॉन भाई के ऑल the best या कंग्रेचुलेशन बोले के लेकिन कोशिश करा कमेंट में, ठीक है। तो এটা দুইটা बात के लेकिन हमनी और और के मैं জানালো, বেশি কোনো নাই বলবো। 8 तारीख में जोनटा मीटिंग है और मन जाए लेकिन कोशिश करबा, भले हमनी समय से मन के बुझे परबो, जाने परबो, ठीक है। मिलबो नेक्स्ट वीडियो में, टिल then keep supporting guys. जय जोहार, जय आदिवासी।